चलिए आई भैया, हम भोजपुरी गायक मनोज चौरसिया, हमारे जितने भी श्रोता समाज भैया चचा लोग देख रहल बानी, सबके पांव छू के प्रणाम करत बानी। और आज हम स्वर्गीय चचा भिखारी ठाकुर जी के गीत गावत बानी। अगर आप लोग के अच्छा लगी तो भाई के प्यार आशीर्वाद दिहब जा। पियवा गइले कलकत्तावा ए सजनी, पियवा गइले कलकत्तावा ए सजनी, ए सजनी हो, ए सजनी हो, ए सजनी हो, ए सजनी, पियवा गइले कलकत्तावा ए सजनी, पियवा गइले कलकत्तावा ए सजनी। और कि गोड़ावा में जूता नइखे, माथावा पछतावा, गोड़ावा में जूता नइखे, माथावा पछतावा। डर लागता कि कैसे चली है रहतावा, डर लागता कि कैसे चली है रहतावा। गोड़ावा में जूता नइखे, गोड़ावा में जूता नइखे, माथावा पछतावा ए सजनी, कैसे चली है रहतावा ए सजनी, कैसे चली है रहतावा ए सजनी, ए सजनी हो, ए सजनी हो, ए सजनी हो, ए सजनी, पियवा गइले कलकत्तावा ए सजनी, पियवा गइले कलकत्तावा ए सजनी। और लास्ट भाव में कहले बाड़े कि कहेले भिखारी नाई घर छपराए भाई, कहेले भिखारी नाई घर छपराए भाई। छोड़ी दिहले पति पत्नी, छोड़ी दिहले पति पत्नी, तोड़ी दिहले नातावा ए सजनी, कैसे चली है रहतावा ए सजनी, कैसे चली है रहतावा ए सजनी, ए सजनी हो, ए सजनी हो, ए सजनी हो, ए सजनी, पियवा गइले कलकत्तावा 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 ए सजनी।